କ'ଣ এই ଟିକେ ପୂର୍ବରୁ ତମେ ମତେ କ'ଣ କହିକି ଆସିଲ? କ'ଣ କହିଲ କ'ଣ କହିଲ? କୁଣ୍ଢେଇ ପକଉନ, କୁଣ୍ଢେଇ ପକେଇ ବାଡ଼ି ବସ, ଦେହଟା ପୁରା ଗରମ ହେଇଯିବ। ତମେ ତ ଏଠି ଭାରି ଭଲ କୁଣ୍ଢା ଖାଉଛ। ଦେହଟା କେତେ ଗରମ ଅଛି ଦେଖେ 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 ଦେଖେ। परफेक्ट भाई भाई जर्सी गाई किरो अच्छा एबे कोन तमे बेस्यार संज्ञा कहिबनी एबे तुम कहि परबो तमे हो तो शक्ति नारी परपुरुष सहित गुप्त प्रेम रे लिप्त रहुतिबा नारी को कुहचए बेस्या अरे तो तम मंतव्य ना कौन सती सावित्री देवी भूले अम्लान मर एटा ठीक हां मर भूले काहे के भूले भूल करे मु कहितली आ 5 फुट 7 इंच टोकाटा गंधेला 7 फुटियाटा पूरा बासना हला भाई भाई कोन कहिलो अच्छा एथि एमिति पनिशमेंट देबी नेक्स्ट टाइम किछि भूल करे पूर्व 100 टाइम्स भापीबो मो कथा सुन भाई मो कथा सुन मो कथा सुन भाई भाई मेरुदंड भांगी जो मो कथा भाई अरे भाई मो कथा सुन भाई भाई ये भाई दौड़ तो होगा दौड़ होगा सदर किसी भूल न थाई तमे मो ऊपर हाथ उठे चलो मु सब चुपचाप सही जाइथिली किंतु जी ए हळदी आज तुमको मारली ना तुम्हें मते मारिबो यस कम ऑन मु पारिबिनी नो पारिबनी मु पारिबिनी ठीक पारिबो ठीक भाई हो ना एठी तो पूरा स्टाइल एमती कुंडा खाउतले एमती मते कहला हां आसो मारो पारिबो आसो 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 रे भाई सुन भाई सुन भाई तो पाद धूल टिके दे जा जा कुंडा की नहीं जा अरे भाई सत कुछ काखे की नहीं जी तू कुंडा काखा जा जीवना जीवनी म बही गुंड पहुंच अम्लान अम्लान तमे मो स्वामी मते बचाओ नाले टेगे मते उठे नहीं हां कौन कहलो मो स्वामी तम स्वामी मो स्वामी अच्छा स्वामीर अर्थ कौन बुझीच श्रम तमे मो हाथ छाड़ी चली आसला पर तम सहित मोर सब संपर्क कटि जाइछि बस सुन कौन कहला स्वामी कौन कहला सुन जीवना जीवनी जेबिनी कली पुरा जीवना जीवनी जेबिनी वही कुंड अमला चल किए माइला कह मो मारले तमे मारिलो काहे मारलो मौसम रो स्वामी बोली तते मारिले अम्लान ओ भाई ना केते नंबर भड़ुआ स्वामी तमे ये तम स्त्री सहित मु एते थर कारे नरे बही गुंड हे सरिया परे तमे ता स्वामी से तम स्त्री मैं सब पर मु तो स्वामी से मो स्त्री मानुच से मो हाथ छाड़ी चली आसी हेले स्वामी स्त्री संपर्कटा कोन एमती कथा कथा कटि जाए आओ बे देख एबे भी से मो पाई मथार सिंदूर पिंधिचे ता मथार सिंदूर केमती ताउ ताउ हे चलुचे बे देख एबे भी से मो पाई हाथर शंखा पिंधिचे पैसा को से साहित्य रखिचे जदि से मर जाए मो पाई मथार सिंदूर पिंधिबो किए कौन तो हाथर शंखा पिंधिबो किए तो
ଦହି ଗୁଣ୍ଡ ଆଉ ଗୋଟେ ପଳେଇବି ବାଲିକା ଆହୁରି କାଟିଲାନି ନା ନା ଅନାନି ଯା ମୋ ଆଗରେ ଦେଖିଲେ ଯେମିତା ମୋ ପଛରେ ଦେଖିଲେ ସେମିତା ସନ୍ଧ୍ୟା ଭାଇ ମୋ ଜୀବନ 50 ପୃଷ୍ଠାକୁ ଯେ ଯିଏ ଟୁକୁରା ଟୁକୁରା କରିଦେଇଛି ସେ ଆଉ କେହି ନୁହଁ ଏଇ ମହିତି ପାଦ ଯେ ମୋର ସବୁ ସୁଖ ଛଡ଼େଇ ନେଇଛି ମୋତେ ବର୍ବାଦ କରିଦେଇଛି ମୋତେ କୁଆଡ଼େ ମା ସଜାଇଛି ସେ ଆଉ କେହି ନୁହଁ ଏଇ ମହିତି ପାଦ ଭଉଣୀ ମୋର ଭୁଲ ହେଇଛି ଭଉଣୀ ମୋତେ କ୍ଷମା କରିଦିଅ ଭଉଣୀ ମୁଁ ତମ ଗୋଡ଼ ତଳେ ପଡ଼ୁଛି ଭଉଣୀ ନାଇଁ ଭଉଣୀ ତମେ ତମ ଭୁଲ ବୁଝିପାରିଛ ସେତିକି ମୋ ପାଇଁ ଯଥେଷ୍ଟ ତମେ ମୋ ପିଲାର ବାପା ନା ଜାଣିବାକୁ ଚାହୁଁଥିଲ ନା ଏଇ ମହିତି ପାଦ ମୋତେ ବଳାତ୍କାର କରିଛି ସେଇ ମୋ ପିଲାର ବାପା ଛାଡ଼ିବିନି ତାକୁ ଏବେ ମୁଁ ଥାନାକୁ ଦେବି ଏଇ ମୁହୂର୍ତ୍ତରେ ମୁଁ କୋର୍ଟକୁ ଦେବି ତାକୁ ଆସି ମୁଁ ମର୍ଡର କରିବି ମର୍ଡର ନାଇଁ ଭାଇ ମୁଁ ମୋ ନିଜ ପାଇଁ ଲଢ଼ିବି ଏ ଦୁନିଆରେ ଅନେକ ନାରୀ ଲୋକ ଲଜ୍ଜାକୁ ଡରି ବଳାତ୍କାର ଶିକାର ହେଇ ମଧ୍ୟ ଚୁପ୍ ରୁହନ୍ତି କିନ୍ତୁ ମୁଁ ନ୍ୟାୟ ପାଇଁ ମୋ ନିଜ କଳଙ୍କିତ କାହାଣୀ ନିଜ ମୁହଁରେ କହିବି ଏ ମହିତି ପାଦର ଖୁସିର ରୂପଟା ଏ ସାରା ଦୁନିଆ ଦେଖିବ ସନ୍ଧ୍ୟା